राम राम सा, आज मैं थाने दसा माता री आज बात हुणाऊं, तो आप ही जरूर हुणजो दसा माता री बात। तो दसा माता रो एकावणो करो जण बात है जको डोरे ने केवणी जरूरी है, 10 दिन तो ही बातों हुणनी जरूरी है। तो मैं थाने आज बात हुणाऊं दसा माता री, तो आप ध्यान हूँ हुणजो। तो कहिए एक समय कहिए एक नगरी में एक मोटो तालाब हो, मोटो तालाब हो, उन तालाब रे में सब चिड़ियों है जिको आपस में है पानी पीवने आवती, पानी पीवने आवती ने उनी तालाब रे माथे एक चिड़ो ने एक चिड़ी है जो बे पानी पीवने आवता। तो पानी पीवने आवता तो उन चिड़ी रे कई है बसिया को होता नी, चिड़ी रे बसिया को होता नी, बे चिड़ो ने चिड़ी मोळा मोळा रेवता। जको बाकी वाली चिड़ियों है जको उने भेळी को होती नी, बे हैंग चिड़ियों है जको पानी पीन उड़ जावती, पसे वो पानी पीवता, क्योंकि वे चिड़ा चिड़ी है जको अलग ही रेवता, वे कोई ने मुंडो को देखते हैं चिड़ियों दूजोड़ी। तो वे चिड़ो ने चिड़ी देखे है कि भाई अपोरो मुंडो है देखे कोनी, हाँ, अपे के भाई अटू के सरवर छोड़न कटी हालो के। तो चिड़ो कह्यो के क्यों हालो के, क्यों कोनी के, ए हैंग चिड़ियों के अपन देखे तो हैंग हंसे के थे तो बोंजड़ा हो, बचिया होया कोनी थोरे, जको के मैं तो के थोरे भेळा रो कोनी, जको के अपा पानी पियो जण के ए पानी पिए कोनी, जण के अपा हमें के हालो के। तो के हालो के, वा खासी बो धके गया, धके गया अन के वा चार सहेलियों है जको बात करे बैठी दसा माता रा, दसा माता रा डोरा लियोड़ा अन बैठी बातों करे, बातों करे जण बे बैठी बैठी बातों के भाई नौ डोरा तो मोरे हो गया, एक डोरो मोरे खने रह गयो। तो वा चिड़ी है जो उन पीपली रे पेड़ रे माथे जान बैठी, अन वा चिड़ी उन जान कह्यो के भाई थे केनी बातों करो है? के मैं करो दसा माता री बातों। तो के दसा माता री बातों करियो कई हुए? कई कई के दसा माता री बातों करियो घणी हुए, सवाग अमर रेवे, किनी मनोकामना पूरी करनी हुए तो पूरी करे दसा माता, अन किनी बोंजड़ो पुत्र नी हुए तो दसा माता पुत्र देवे, अन धन रा भंडार भरे, घर में सुख संपत्ति देवे, सब कुछ देवे के। तो के दसा माता रो डोरो तो के मैं ही ले आऊं के, हूँ ही बात भली करूं के। तो भली करेगा चिड़िया बेन, थने कौन मना करे के, एक डोरो मार कन वैसे ही बसियोड़ो है, जब थने दे दो के ले के। तो के वा के डोरो दिला दो के। तो के भाई, हमें के तू बात हुणन जा परी, हाँ, दसम आले दिन है जको मैं भले आवो, भले आवो जको के थू थारे डोरे ने बात कह देवो, थू थारे डोरो है जको बात हुणन के गले में गाल दीजे, बात हुण लीजे, पूजा कर दे दसा माता री। तो वा चिड़ी है जको घर आ परी ने चिड़े ने कह्यो के हुणो, के हाँ, के उठे के भाई, एक के गांव रे हेड़े पीपली है, उठे के चार सइयों बात केवने आवे दसा माता री, अन हमें है हवार पीरू दसम है, जको के मने ही के मेलो के बात करने, जको मारे हैंग पूजा पाठ रो के सामान दूजो के भाई लिया वो हुई जाऊं बात केवने के हुणने के। तो वा चिड़ी है, चिड़ो है जको आपरे सामान हो जको आपरे लियायो, लियायो ने वा आपरे वो बात के हुणने गी परी चिड़ी। तो बात हुणने होती उठे चार सहेलियों है जो बात केवे ने वा आपरे खन बैठ के ले भाई चिड़िया बेन, वा उन्ने जो बतायो जो वा चिड़िया है जको आपरे पीपली पूजा कर दी। और पछे आपरे चार सइयों बात कही जन वा आपरे बात हुण ली, हुण ली जन पछे वा दसा माता रा हाथ जोड़न भाई आपरे चार सइयों कह्यो के भाई चिड़िया बेन, हमें के दसा माता ने के हाथ जोड़ दे के ए दसा माता, जब जको ही के भाई मारे शरीर में जितनी कष्ट है जको दूर करो, अन मारी जितनी के भाई मनोकामना है जको मारी पूरी करो। तो वा यो कन चिड़िया बेन आपरे दसा माता ने हाथ जोड़िया, हाथ जोड़ना मन्नत मांगी के ए दसा माता, मारे पेट में बसिया कोनी, अन बाकी आला चिड़ा चिड़ियों के मन भेळा ही को रेवण दे नी, अन मैं के पानी पियो जन बे पानी को पिए नी, ना मारो मुंडो देखे, जको के मने बसिया देवणा पड़ी। तो वा दसा माता कनु मन्नत मांगी जन वा पासी गी परी, जान आपरे एकावणो खोल दियो ना आपरे दसा माता ने याद करे। उन्हें तो भाई थोड़ा दिन होया न के भाई चिड़िया तो आपरे बसिया दे दिया, बसिया दिया जन वा घणा खुशी होया, घणी खुशी होया जन वा आपरे चिड़ो न चिड़ी ने आपरे ऐस मौज हो रिया। हे दसा माता, मने थे बसिया दीना, तो आपके भाई मारी मनोकामना पूरी करी, अन जड़ी मारी मनोकामना पूरी करी, जड़ी हैंग दुनिया में हैंग जानवरों री पूरी करजो, इंसान री पूरी करजो। तो आ सा दसा माता री बात होती। अन आ दसा माता है जको दिन दसा है जको बदलते टाइम को लागे नी। अन दसा माता रो एकावणो करनो जरूरी है। डोरे ने बात केवणी, अन खुद ही बात हुणो, डोरे ने ही हुणावो हता थे। तो आ सा आपरी घर री दसा घर में रेवे। तो आपने आ सिड़िया री बात केड़ी लागी, सब्सक्राइब करजो। अन उण सिड़िया ने तूटा जेड़ा हेंगो ने तूटे। बा सिड़िया रे है जके बे बच्चा होया अन के वे दूजोड़ी सिड़ियो हेंग के एलो केलो के इन सिड़ी रे के होता ही कोन बसिया। अन ए बसिया कठूं आया के? तो के भाई जान हालो पूछो के, के हे सिड़िया थारे तो के बसिया होता ही कोनी, थारो तो लोग मुंडो ही को देखता नी, कोई सिड़ा सिड़ी तो भेळा ही को राखता नी, अन थारे बसिया कठूं आया? जण वा सिड़ी कह्यो के भाई मने तो मारे के दशा माता तूटा, मैं दशा माता रो एकावणो करियो, डोरो पेरियो गळे में, जण मने दशा माता तूटा, जण मने बसिया दीना। तो थे ही दशा माता रो के एकावणो करो, जण थोने ही देई। जण कह्यो के भाई इन सिड़िया ने के भाई तूटा जेड़ा हेंगो ने तूटे, बे ही हेंग के भाई डोरा पेरो अन बातों केवो ने। तो वे आपरे बे ही आपरे बातों है जके बेर के दशा माता आज मैं ही करो। हाँ, ने बे सिड़ी तो आपरे हंसी खुशी हूँ सिड़ो, सिड़ी आपरे हंसी खुशी हूँ रेवे, दूजोड़ी सिड़ियो हेंग मोर घर आवण ढूकी पासी मोरे आपस में हेंग बातों करण ढूकी। अन आ दशा माता री बात होती। हे बापजियो, उण सिड़िया ने तूटा जेड़ा हेंगो नी तूटे। तो सा दशा माता री एड़ी कोई बात नी है। आ जानवर है के बे ही कर सके दशा माता रो एकाणो। तो दशा माता रो एकाणे में दिन दशा है जके आपरी घर री घर में रेवे, भले जानवर वो अन चाहे इंसान वो, सबो ने दशा माता रो एकाणो करणो चाहिए। तो सुहागण स्त्रियों ने तो जरूर करणो चाहिए। तो थोने आज बात केड़ी लागी, बे ने सब्सक्राइब जरूर करजो, घंटी वालो बटन आप दबाईजो जरूर। राम राम।